जय सेवालाल। गोर बंजारा यूट्यूब चैनल मा तमार सेर स्वागत करतो यो। मार नाम दशरथ चव्हाण। आजेर वीडियो माई आपण गोर बंजारा एक वर्णमाला सीरीज कर काईच आपण स्टार्ट करमेले छा कच। जेर माई आपण वोवेल्स आपण पूरा कंप्लीट वेगी छ। जेर माई आपण कॉन्सोनेंट जो व्यंजन कुणु करन केमेले छा, ऑलरेडी आपण एक वीडियो देख मेले छा। जेर माई क अन ख कुली कुणु करन काईच ऑलरेडी म तमेन केमेलो छु। अगर दिटे कोनती कतो मार यूट्यूब जो प्लेलिस्ट छ या वीडियोस छ, वो जातानी काईच चेक कर सको छो कि क अन ख गोर बंजारा भाषा माई कुली कुणु, साथे माई कन्नडा, इंग्लिश अन हिंदी माई कुली कुणु करन काईच, आपण गोर बंजारा भाषा माई भी कुली कुणु करन काईच ऑलरेडी म लिख मेलो छु, तो वीडियो तम देख सको छो। तो आजेर वीडियो माई काईच कतो क ख ओर आंगेर काईच ग अन घ कुली कुणु करन काईच आज म ई वीडियो माई कूचू कच। तो वीडियो शुरू करे पहले अगर मार चैनल तम सब्सक्राइब किदे कोनती तो प्लीज मार चैनल तम सब्सक्राइब कर लेनु। अन ई वीडियो पसंद आए तो लाइक करनु अन एक मनक्यान जरूर तम शेयर करनु करन काईच तमारती एक रिक्वेस्ट करतो यो। ये वीडियो काईच म शुरू करू छु कच। तो सतीन पहला आपण ग, गोर बंजारा माई ग कुली कुणु कतो सतीन पहला एक गोल, एक हनु आडो रेस काढन काईच एक राउंड कर नाकेरो अन बाजू माईती काईच एक तिरकट लाइन। तो ये गो ग करन केमाचा। ग कन्नड माई कुली कच बा कतो कन्नड माई हनु लिखस ग। सेम हिंदी माई एन कुली कच कतो ई ग वेगो। दूज इंग्लिश माई G अन A लिखतो काईच येगो ग। G अन A लिखणु। तो ई गोर बंजारा माई काईच एक आडो हनु क्रॉस लाइन, आणि गोलो हनु कर नाके, आणि लारेती कतो एक हनु एक आडो एन तिरकट लाइन जो केमाचा हनु वर कर नाके, तो येगो ग करतानी, तो येगो ग। सेम मोटो घ, अब ई तो नानक्या येगो येगो, अब मोटो घ कुली कच, वो भी सेम। एक हनु आडो आदो सर्कल, और पछ हनु मोटो, उपरेती एक हनु तिरकट लाइन, आणि हनु आडो लाइन। तो येगो मोटो घ, नानक्या घ, ई मोटो घ। हनु एक आदो लाइन, हनु आदो सर्कल, अजू एक हनु आदो सर्कल, उपरेती एक हनु आडो तिरकट लाइन। तो येगो ग वेगो। सेम कन्नड माई ग कुली कच बा कतो घ, मोटो घ। उज हिंदी माई हनु। अन इंग्लिश माई G H A, G H A अगर लिखे तो काय गो? येगो मोटो घ करन केमाचा। ठीक छ? तो ई आपण गोर बंजारा भाषा माई येगो ताणी ना घ, घ, ग, घ, ग, घ, ग, घ। इंग्लिश माई, हिंदी माई, कन्नड माई, अन एक गोर बंजारा भाषा माई कुली कुणु करन काईच म तमेन केजो कोण। तो हनु तम चार भाषा माई अलग-अलग लिखेर टाइप तम सीख सको छो। जेर माई स्पेशली आपण गोर बंजारा भाषा माई कुली कुणु करन काईच म आज ई वीडियो तमेन केजो कोण। तो मार वीडियो अगर तमेन पसंद आए तो एन लाइक करनु, शेयर करनु, अन प्लीज जरूर सब्सक्राइब कर लेनु करन काईच तमारती एक रिक्वेस्ट करतो यो। अतज म ई वीडियो खत्म करू छु। जय सेवालाल।